बेचारा बहुत व्याकुल होया, वा मानी नहीं, तो उसको चंद किरण के कहने से रानी चंद्रप्रभा को मारने की तैयारी करता है। और ज्यों ही चंद किरण के धोरै जाके गोड्डा धरया नाड़ पे, और एक बात के द्वारा रोते हुए राजा मदन सेन क्या कहता है, चंद किरण की और उसकी दोनों की बातचीत होती है। चंद्रप्रभा क्या कहती है और राजा मदन सेन क्या कहता है। जैसे ही राजा मदन सेन नाड़ पर गोडा धरते हैं और आपस में क्या बातचीत होती है। माड़ी तले नाड़ कर ले, ऊपर नै गोडा ना आवै। न्यू बोल्या रे बैठी हो रे भात लई, सो रे तेरी अरे अंत समय लिया रे बैठी हो रे भात लई रे सो रे तेरी अंत समय लिया। बैठी हो रे भात लई सो रे अंत समय लिया। पहली कली में राजा मदन सेन क्या कहता है? देख्या ध्यान चौगरदे धर के रे दिल बजर कैसा करके रे आंख्यां के मां जल न्यू भर के रे लई गोडा नीचे दबा रे बैठी हो रे भात लई अरे सो रे तेरी अंत समय लिया। अरे रे बैठी हो रे भात लई सो रे तेरी अंत समय लिया। महाराज। हाँ रानी। ऐसी भी क्या जल्दी हो गई, क्या जरूरी बात हो गई जो आधी रात ने आपने मुझे उठाणा पड़्या, मेरे दर पै आणा पड़्या? ऐसी क्या बात हो गई, क्या मजबूरी हो गई? रानी, तेरा समय नजदीक आ गया है। कैसा समय नजदीक महाराज? अब तू जीवित नहीं रह सकती। के खोट कर दिया ऐसा? ले बूझ, मैं बताता हूँ। बताइए, सुनिए। वो मेरी बात ध्यान में लाइए, तू मतना पाप कमाइए, ओ मेरे साजन मन्ने तू बताइए, क्यों दई काची हो नींद जगा रे, रे बैठी हो रे भात नंबरदार रागनी म्यूजिक चैनल 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं। मेरे भाई साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। महाराज, शीश पे काल, कैसा काल? इसमें मेरी क्या गलती? आप एक बात बताओ। हमारे भाई साहब सुरेश राणा जी बहुत पैसे पहले 100-100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। आपकी घरआली हूँ महाराज, आपकी दासी बराबर, कदे बोलती नहीं। आप वचन भर के लाए थे राज, आप यो काम करोगे? रानी। महाराज, उस भगवान के घर में देर अंधेर नहीं, बिना खोट, बिना किसे गलती न्यू मौत आया करे, ऐसे अच्छा नहीं। इसमें मेरा दोष नहीं है। फिर महाराज? या जो तेरी बाहण सामने खड़ी, ये तेरे को कह रही है, इसने मार दे। इसने कह दिया, आप मार दोगे? ले सुना दे, कैसे कह मेरी बात सुनो महाराज। भगत सिंह जी मोखरा से 100 रुपये से मान सम्मान करते, बहुत बहुत धन्यवाद करते। कैसे? हो जै दुख ब्याही पे डारेगा सजन, वचना ते तू हारेगा, और जै बिना हो खोट के मारेगा, डोल जा ईश्वर की हो दरगाह। बैठियो रे वो कलई छोरे तेरी अंतस में लैया। हाँ रे, बैठियो रे वो कलई छोरे तेरी अंतस में लैया रे। ले सुन ले। सुनाइए जी। रानी, समय का नहीं पता चलता कब कौन सा आ जाता है। मेरी काया में वो होश नहीं सै रे, मेरा डटता जोश नहीं सै रे, इसमें मेरा दोष नहीं सै रे, या तेरी सूं कह रही मरवा। अरे रे बैठियो रे बोतलई छोरे तेरी अंतस में लैया रे, बैठियो रे बोतलई छोरे तेरी अंतस में लैया रे। फिर तो महाराज आप आगे प्रार्थना करने का कोई हक भी ना बनता। ना, ना, ना। ये जो सामने खड़ी है तेरी छोटी बाहण, इससे समझौता कर ले। महाराज, या काल आई, या मन्ने क्यों माफ करेगी? आप नहीं कर पा रहे जब, मैं इसते भी मांग लूंगी। नहीं, बूझ ले। लागे ते जतन लगा ले, मरती के प्राण बचा ले, चंद करण मन्ने छुटवा ले, मैं बेटी तू मेरी माँ। बैठियो बोतलई छोरे तेरी अंतस में लैया। हाँ, रे बैठियो रे बोतलई छोरे तेरी अंतस में लैया। आखिरी कली में बाजे भगत जी ने गजब कर दिया। और क्या दर्शाया भला? कैसे? गुरु। अरे देवा राही बता रे, रे बैठी। अरे बोतल। अरे सोरे तेरी। हाँ, रे, रे बैठी हो रे बोतल। सोरे तेरी अंत समय लैया रे। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों का। बहुत बहुत धन्यवाद।